ओ यहाँ आके सोफाड़ा पर बैठ के मोबाइल यहाँ चल रहले है। अभी 2 बज गेले, समझ में ना आलो, बरसो जी भी ना कहला है आ खाली मोबाइले बैठ के देख रहले है। त का कह हो, उठ के तोर खाली गोर दबाबी कहाँ बैठल बैठल? अरे तो वहां से आइला त हम सोचित रहे कि आयतन त ई काम कर देतन ऊ काम कर देतन। यहाँ अभी 2 बजे तक तू मोबाइले देखी त खाए में तू 4 बजे आबा त कोई काम उम कर ना देबा जी। कौन कौन काम के लिस्ट बनैले है हैं? अरे हारोला में दही या चूड़ा रख लियल कि दीदी ही ले जाके पहुंचा दिए हूँ। कौन दीदी ही? तोर दीदी ही। तो ओकरा ही दही चूड़ा ना है जब पहुंचाबे जी है? दही चूड़ा तो उनका ही है ये है। ता? कही थी कि ना है, लेकिन बेटी नहीं जा है, तनी जाके पहुंचा दहूँ। बेटी नहीं जाए तो तोर रही से कहना दहिया चूड़ा आ गेले हल। एक आध बार जरिए अइते तो रही से ना जानती हल। तू तो यहाँ कोई के बेटिए हो के अइलो यहाँ। पता चलते कि जितना हमरा ही धान होबे उतना ही तोरा ही चूड़े छ सब चलते त खाती ओखनी कौची तो। इतना लम्हर परिवार। बियाहवा करे घड़ी ना बुझल हल कितना लंबा परिवार में हमरा बियाह होइत है। आ चूड़वा देवे में कनमना है हो। अरे हम अपन ना बात करती, छोड़ दो, वहां से ना आई थी, तू जाके पहुंचा दे जी। तो दीदी अगर हम दही चूड़ा पहुंचावे जी तो पता चलती कि दहिए मट्ठा हो जते, तब मट्ठा चूड़ा खेती उसे। अरे वहां जाता हूँ हल तो तनी हमरो नहीं हरवा ले ले जाता हल जी, ओहू लगे एगो हारोला में जमा देली है। से कही तना तू 3 तरह बुद्धि लगल है हो। बुद्धि कौची लगल है, तनी हाइये है घर में त अपन जमा उमा के रख देली है। तो डायरेक्ट कहा कि दीदी ही पहुंचा दियो, हमर नैहर वो पहुंचा दिया हो, तो एगो काला कही हो कि खाली दीदी ही पहुंचा दी है। अब वहां का हम स्पेशल तो जाएगा कि ना जाएगा? हमर तो बहिनी वहाँ- के नाम पर अपनो ही मतलब पहुंचावे के ना फायर बनेले है हो। बहिनी जा में तोरा हाथ गोड़ा ना लगते, वहां हाथी गोड़ा तोरा बांधे लगते बड़ी। देखा हमरा गरगट होइलो ई दही चूड़ा के नाम पर। जा तोरा सब चीज में गड़गड़ते रहो, एक चीज भी नीमन बोलिए ना हो तो तोरा सब चीज गड़गड़ते रहो। हाँ मैं जो पहुंचा तो बैठ के देखित रहा।